नाज़रीन तव्हांखे ॿुधायां टाइम न्यूज़ ऐं पंहिंजी अख़बार सूबो जो रिपोर्टर ते तशद्दुद वारे मामले जो केस दाख़िल थियो आहे। सहाफ़ी फज़ल मोहम्मद मंगी जी फ़रियाद ते 8 जवाबदारनि ख़िलाफ़ FIR दाख़िल कई वई आहे। अब्दुल जब्बार चांग खां वधीक तफ़सील मालूम कयूं था। जी अब्दुल जब्बार चांग, कहिड़ा तफ़सील आहिनि ऐं टाइम न्यूज़ जे रिपोर्टर ते हमिलो कयो वियो, उन ते तशद्दुद थियो, उन जो केस 8 जवाबदारनि ख़िलाफ़ दाख़िल थियो आहे। जी बिल्कुल ताहिरा अवांखे ॿुधाईंदो हलां त अॼु सुबुह जेको फज़ल मोहम्मद मंगी जेका मोरोसी उन जी मिल्कियत हुई, उन जो कमु कराए रहियो त 8 जवाबदारनि उन मथां अचानक हमिलो करे जेको तशद्दुद करे कयो। उन खां पोइ जॾहिं साफ़ इन कलमदड़नि खे ख़बर पई त साफ़ सीधा ख़ैरपुर जे सॾ ते सूबेदारो थाणो गेट अॻियां धरणो हणियो वियो, जंहिंमें साफ़ सीधा ख़ैरपुर जा अॻवान जमाल मोहम्मद खोड़ो, ज़ाहिद साहब जो शमान आकिर फयाज़ अलमगीर मंजूर संद मियां असद चनो अब्दुल जब्बार चांग तस्लीम मोहम्मद कोरी ऐं ॿियनि जेको 6 कलाकनि ताईं उहो धरणो जारी हो। जंहिंखां पोइ टाइम न्यूज़ ऐं पंहिंजे अख़बार जे रिपोर्टर फज़ल मोहम्मद मंगी ते हमले वारे वाक़े जो केस 8 जवाबदारनि मथां दाख़िल कयो वियो आहे, जंहिंमें मज़हर अली ऐं सिकंदर अली मंगी, आफ्ताब फिरोज़, जुल्फ़कार, आमिर अंसारी, अब्दुल्ला जतो ऐं ॿिया नामालूम ऐं हिकु नामालूम जेको सहाफ़ी जी फ़रियाद ते केस दाख़िल कयो वियो आहे। जॾहिं त सूबेदारो पुलिस 6 जवाबदारनि खे गिरफ़्तार पिणु करे वरितो आहे। उन खां पोइ सूबेदारो थाणे जे गेट अॻियां जेको 6 कलाकनि लॻल जेको धरणो आहे उहो ख़तमु कयो वियो आहे। जी महिरबानी अवां जी अब्दुल जब्बार चांग तफ़सील ॾियण लाइ।